देखो अरे हऊ को निहार हो हमने की चालू कैले का है कि गाने के बहाना खुजली सत्तर गो हो गाने के बहाना खुजली सत्तर गो ना कुछ भी हम अब मत कहो कुछ भी ठीक ना गाना तू गावाला से हीरो ना तो हरी माए दीप गाना तू गावाला से हीरो ना तो हरी माए चांद बहिन बेचावा कहे चंद चंद होता हरुआ कहरी गाए चांद चंद बदलू कह दे रही हम तोहरे गीत रहे लेकिन भाव का रहे गाना तू गावाला से गाई गाना कहई बुए का भेया का कहबू हमरे गीत दिएगा आ बहिन छिनर कहई बुए का भेया हम बन रहा और अंतिम भैया हम कहवे चंदन बोली बोली हमारे को बात सुन भैया भैया पति के मरम है सती जानी पति के मरम है सती जानी है सतभतरी में हरिया कह जानी पति के मरम है सती जानी है सतभतरी में हरिया कह जानी पति के मरम तो सती जानी है पति के मरम तो सती जानी है आउ का कौनो मौका ही जड़ावा जख्मी भैया गीत लिखल है हमरा के यही लय पर जब बतियों करे के समय न बा जब बतियों करे के समय न बा तो कही तो प्यार प्यार न बा जब मोहब्बत में मिले के जब मोहब्बत में मिले के समय न बा तो कही तो कि यार प्यार पइए न बा जब बलमा बेदर्दी जब बलमा बेदर्दी गहराबा तब गुल गुल बिछवना का होई बलमा बेदर्दी गहराबा तब गुल गुल बिछवना का होई जब बलमा बेदर्दी गहराबा तब गुल गुल बिछवना का होई जब बलमा बेदर्दी अरे है बहरे बा तब गुल गुल बिछवाना अरे का होई जब बहरे उड़त गुल छहराबा तब किन के खेलवना का होई जब बहरे उड़त गुल छहराबा तब किन के खेलवना का होई हमरा के कही तब न हम कहब काहे तू मेरे इधर का खड़ा हमरा के कहबे ना करे काहे ना कहनी यही में डर हो गइल बा करा काहे नहीं मुझे दर्द कैसन दर्द खड़ा बड़ा पे सुनते बड़ा हां खड़ा बनी तो गलती में नहीं गाई रहुआ कह हम तो गा दे रही अपन रहुआ गाई हम कहे हां कह रुक जो बबुआ खड़ा बड़ा तन्ने कर कि सुना काठी करत रहू ढनी बिछाई के केवल गंदा ही बोलते हैं मेरे बारे में हमेशा हम देखिए हम कुछ बोलेंगे ई गाना गावतिया लेकिन एक दिन देखनी का हाँ कि रहरी के खेत में ओढ़नी बिछो देखिए हम कुछ नहीं स्टार्ट किए हैं कि काठी करत रहू ढनी बिछाई के
चल चल आज कहब तहरा माई से ओढ़नी बिछाई के चलो चलो काफी करत रहू ओढ़नी बिछाई के चल चल आज कहब तहरा माई से और हरिया में पेट कुन सुताई के रुको पेट कुन कैसे सुतल जाला सुता तू ये कुल पहले ही बड़े आज तो ये और हरिया में पेट कुन सुताई के काठी करत रहू ओढ़नी काठी करत रहू ओढ़नी बिछाई के हर बिछाई के बता तला देह वर देता है तो चल चल जी कहब तहरा माई से कबया भैया रुक भैया तब तारू कुछ कह आओ कुछ कहबू तब हाँ, तो तारू कुछ गलत ना बोल लिया तो क्या? आओ कुछ कहबू कि दर्द शांत हो गई हमार दर्द तू देखत रह मैंने इनकर दर्द अवरी बढ़ल बा हमार दर्द ही देखी हन तू कमजोर पड़ तारू कह कुछ काहे खाती हम कहा। हम कुछ गलत ना बोल लिया कहा, अरे बोल। गलत कले बना तब तुम बियाहे के गाना गई गावो तो गाइबे करब गावो तू उल्टे कहला त उल्टे नु कह तोहनी के बियाह के कोई बस तो हम निशान चुप हो जाइए गावल गावल हम बोलेंगे इनको बोलो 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 इतनी ताकिला हतनी ताकाते वाले अब काली खलवा तनी ताकिला तनी ताकाते वाले अब काली खलवा तनी ताकिला आता भार लिखल बा हो सुमार लिखल बा तारा बहिनी के 10 गो भतार लिखल बा तनी ताकिला हतनी ताकाते वाले अब काली खलवा तनी ताकिला तनी ताकाते वाले अब काली खलवा तनी ताकिला ये अब काली खलवा तनी ताकिला दो चंदन हो गई हो बोल तो काहे ना तू बोला तो बोला हम काहे ना बोला ए का रुक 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 बोला नहीं है ना बिया गइली हनु एकरा के एंटीबायोटिक दो तो अच्छा कि दैया फिन चुमावे चला ले काबे छिलरी हो दैया फिन ए एकर दाएं हिलेला खब बाएं हिलेला फिर से कहो हिंगल का ही लगा हिंगल का है फिर से कहो इनकर दाएं हिलेला खब बाएं हिलेला ए इनकर 61 हिलेला कब 62 हिलेला हिंगल का आई इनकर 63 धक्के लटकले बिकू और रसिया ना दैया फिर कहो कहो कुछ कहबू हमरा ही नहीं के बुझात भैया रुकिए सारा बुझाइबो ना करी काहे ना बुझाए कहो। हम जब ई गयो तो तुहार का हिलत रहल उठाई माने हम तहार वाला हिलावत रहे ए अरे तू हमार का हिलाइबा तारा इधर आदमी हमारी हिलावे बड़ा हिलावा हिलावा तू हिलावा अपन कि लाल मरचाई हरा हर के पिसाई हो एक दिन लाल मरचाई हरा हर के पिसाई हो चंदन के पिछावा छपाई हो अच्छा एगो बात ध्यान रहे हाँ आप सब हमार मलबा में गाड़ी गावे ना आई नहीं तो काहे का होता है? हम बोलनी हाँ 1 मिनट हम बोलनी है कुछ ना बोलनी है ना ये ना बोलना है तार बहिनिया तार रुखिया पहले तो तू ही बोललू है ना तो ओकर मतलब शांत हो गए नहीं हो कल यूट्यूब कही पहले ना तू ही बोललू ना ओकर शांत बने नहीं कि ना बने नहीं हो तारा बेबिया के अलावा बाका अरे तू हम तो अभी आइते खूब ना गाड़ू हमने
पहले गाड़ी के गौल से गोली से किना गोली से नहीं तू गौली हो कबे ठीक बाटे ओकरा बाद फिर की चालू केले सिया तो टिटकी लगा अरे दे भैया केहो तू गाड़ी गीत ना गईबू तो हमनी को कुछ उखाड़ ना पड़बू तू अच्छा इनका से प्यार से बात करिए हां ई आज तक ये जल नहीं वहां लड़े वाला काम खाली कान कैसे मेहर संभाले ला तो हमारा तोरा के लड़ाई खातिर उखाड़ पड़ बरे हैं तो लास्ट में को बर्दाश्त कर लो बर्दाश्त कर ये तो ना होई हमसे बर्दाश्त ना होई तो बोला कि तोर गलती न कबे मोर गलती वो तो बात है आ तोरा ये थी में बाप को बटोर गलती एने ओने करबे तो चार गलती अरे एने ओने करबे तो चार गलती तारा चोबना में बांध दे बटोर गलती अब बोल के साथ देखो बराबर लैया के चलल तू हवा चंदा ना भरुआ हम बोल कहिया के चलल तू हवा की पंका भरुआ तहरा घरावा में चोरावा समइले सिया राम के भज तहरा घरावा में चोरावा समइले सिया अनधन सोना चोरवा तू छऊ ना ले लहो अनधन सोना चोरवा तू छऊ ना ले लहो आए कर बहिनी के धइल से कमरिया सिया राम बहिनी के धइल से कमरिया सिया ना हम तो ना चाहते रहे कि अपन गांव में हम कुछ उरे काम करी तू कुल का कब खरा मार मार के 9 महीना दिक्कत हो जाए हम अकेले मानी तू बोला जा अगर हम कहे तो हम एक चीज कहे बोली, ये बोली। बजावत रहा अमती भई ओहे बजैया अगर हमरा नियन मरद मिले नु अच्छा। एक ही चीज कहे बोले इसको बढ़ाएगा थोड़ा सा कहलू कहीं अरे पातर पातर पिया अरे कमरिया मजा आवेला पातर पातर पिया के पातर कमरिया निमन से अरे पातर पातर पिया के पातर कमरिया मजा आवेला आपका मजा आ रहा है यार मेरा नहीं मजा आ रहा है आपका मजा आ रहा है कैसे अरे गीता जब धारे या कमरिया ए बिकू उना रे हम कहते रुक जो इहो गनमा पातर पातर पिया के पुतर कुमरिया मजा आवेला धरे कमरिया ना कि जब हिलेला कमरिया मजा आवेला क्यों पहली बार हिलेला कमरिया मजा आवेला पर भैया हो ये क्या होता है ये क्या होता हो पातर पातर अपने खातिर बोलबा तो काहे पातर भई बड़ा सब तिनिया के चक्कर में पिया पर भैया काहे पातर भई बड़ा अरे जाऊ दिल भर भैला हो सब तिनिया के चक्कर में पिया पर भैला सब तिनिया के चक्कर में पिया पर हमरा चक्कर खा ले भाई ऐसा हरकत ना करते करता और सुनो ए हा ए हा ए हा ए हा मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा मालकिन ए रुको के सुन लेगा हाथ उठाओ हम भी सुने जोर से हाथ उठाओ फिर से ए हा ए हा ए हा ए हा मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा के मोबाइल धरा गइल बा के मोबाइल धरा गइल बा लगता कि कम जो हुआ गइल बा लगता कि कम जो हुआ गइल बा के मोबाइल धरा गइल बा के मोबाइल धरा गइल बा
सब माल के मोबाइल धरा गई बा ए भाई तो भाई घर वाला परेशान बा हर मिले जुले वाला काम का बड़ा कोइल बा मिले जुले वाला काम का बड़ा कोइल बा तो कब होई अरे हई मोलिया के दिना में धरा कोइल बा मोलिया के दिना में धरा कोइल बा मोलिया के दिना में धरा कोइल बा ओतने ना निशांत बाबू ओतने ना ई फोन पे हमरा कहले कि का जीजा जी आज हमारे गांव में साली के फर्ज निभाव एगो लाइन मोरा जिंदगी में टेंशन आ गइल बा जदी के मन पनिया गइल बा जदी के मन पनिया गइल बा एगो ये तो वायरल भई लइका कहता निशांत कहता रे का कि चाही ना पूरन की हमके नहीं की चाही हो आए हैं चाही ना पूरन की हमके नहीं की चाही हो ए पापा सो रहे से 20 हमके नहीं की चाही हो पापा सो रहे से 20 हमके नहीं की चाही हो ए हा ए हा ए हा ए हा अब रोए लगी एक और वायरल भाई अरे गजब है एक और वायरल भाई बहुत रोवत है लाल फूल नीला फूल फूले फूल लाल फूल नीला फूल फूले फूल अमर मलिया पिया ब्यूटीफुल लाल फूल नीला फूल फूले फूल अमर मलिया पिया ब्यूटीफुल ए हाय एक और वायरल भाई बोला ना डबल में रही दिल हमर चूरा पे तपा पड़ी रे दिल हमर चूरा पे तपा पड़ी रे तोरा है दीवाना के शराब पड़ी रे दिल हमर चूरा पे तपा पड़ी रे तोरा है दीवाना के शराब पड़ी रे ए हा ए हा ए हा एगो लास्ट में तनी मेजर दिखा दो ए हा ए हा ए हा ए हा तू बनरी तोर माई बनरी बनरे तोर खानदान रे तू बनरी तोर माई बनरी बनरे तोर खानदान रे ना नंबर जा तोरा माई के रखले बा भाई रोक के बोले करके अरे तोरा माई के रखले बा काहे खाने पर बा अरे हृदय पारधान रे ना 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 अरे किता तोर माई के रखल बा मैं ना कहता बोलने दो बाहर ना कहता नहीं हम अपन चाचा के नाम लेते हाँ, नाम हैं। लेते फिर हैं। अरे किता तोर मम्मी के तोरा माई के रखले बा अरे किता चाचा पहलवान रे ई गांव में कार्यक्रम हुई हाँ। अगर नारायण चाचा न रही है हाँ। तो सब एकरा खरीदम पे कहो कि तोरा माई के रखले बा नारायण चाचा पहलवान रे तोरा माई के रखले बा है चाचा पहलवान रे तू बनरी तोर माई बनरी तोर खानदान रे क्या ना हटा तुम खानदान देख के आवत रहा तू बनरी तोर माई बनरी तोर खानदान रे ए हा ए हा ए हा अब कहो का कहबू नैहर में पातर रहनी ससुरा देहिया गइल भाई नैहर में पातर रहनी ससुरा देहिया गइल भाई कमल मोला रे बलमुआ दर्द कमर में बाधल मोला मोला रे बलमुआ दर्द कमर में बाधल हर कबया के दूगो बहिन दोनों पढ़े रांची अब देखिए फिर से गाली कौन स्टार्ट ना कर रहा है गाली ना सुनो ना तो भाई क्या लड़का लोग के मजाक पहले बात सुनो। मजाक हो ये मत करिए मजाक सुन पहले पगली है मजाक हो हाँ अरे कहीं